ए बेटा, ए कड़े जा रही है, रोटी तो ल्या दे। के बात हो रही है बाबू, क्यों चिल्लावे है? बेटा, तड़के का भूखा मरण लाग रहा हूँ, दो रोटी मांगू हूँ, वो ल्या दे। टेम ना होया है इबे रोटियां का, पहला सारा काम करूंगी, फिर दूंगी बना के ने। बेटा, दोपहर हो रहा है। तो बाबू एकला थोड़ी भूखा बैठा है, हम भी तो नुई बैठे हाँ। के हमने पहला किमे खा लिया? बेटा, इतनी उम्र होए पाछे भूखा कोन रहा जा। कत्ती हाड गोडे चलण ते रह गए। बुढ़ापा में तो नू भी भूख कोन लागे, बैठे बैठे काट दे हैं पूरा दिन। तमने तो बेरा ने कुकड़ी इतनी भूख लागे है। ठीक से बेटा, रोटी बने जद ल्या दिए। एक काम कर, थोड़ा होक्का भर ल्या दे। अच्छा, यो भी मैं भर के देऊंगी, पर ऊपर चले जाओ और आग बाल के ना भर दो। और हाँ, बाथरूम का आगे वो खंगार कर करके ना भर राख्या ना सारा, साफ करना है वो। ठीक है बेटा, कर दूंगा। कर दूंगा नहीं, कर दियो। और वे कासण पड़े हैं, वे भी धोने रह रहे हैं, इतना रोटी पो दूंगी मैं। ठीक से बेटा, यो भी काम कर दूंगा। रोटी बन जाने जिद घाल ल्या दिए। टेम लगेगा इबे। ठीक से बेटा। ठीक से। हे भगवान, या तने के करी है? वा लुगाई ठाके न मैं नरक में छोड़ दिया कती। इस तै अच्छा मन्ने ठा लेंदा। अरे कम से कम ये दुख तो कोन देखने पड़े। ये बालक इतने पढ़ाए लिखाए, बड्डे करे, इनका ब्याह करया, लेकिन ये इतने कोन समझे अक माँ बाप की सेवा भी करनी हो। ये आजकल आले इसे हो रहे हैं, अक साले खुद के धोरे करवा रहे हैं। के बड़बड़ करे है बाबू, बुलाया था ना, काम कर ले। बेटा आऊं। तो कोड बरसी आओगा? याड़े बैठे पार कोनी पड़े, काम करना पड़ेगा, जद टिकड़े मिलेंगे। नू कोई कोना देवे बैठा ने। ठीक से बेटा, करूंगा। करूंगा, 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 आना सै नी। मैं कोनी करूं, जद करेगा ना, जद ते टिकड़े आवेंगे। हाँ, सही बात है बेटा, आऊंगा, किमे करूंगा, जिद्दे टिकड़े मिलेंगे। ठीक से, तोड़ करके आ। हे भगवान, इसे दिन देखने पड़ रहे हैं रे। राम राम। राम राम बेटा। ताऊ, यो के करे है? बस किमे ना बेटा, थोड़ा हा घर का काम कर लिया। बालक थे कोनी घर ने, घर ने खाली पड़ा था, सोचा काम कर लूं। ताऊ, वा गई भाभी? बेटा, इब के बताऊं तने, सारी बातां का बेरा है से, हैं? तने बेरा है किसे बालक आ रहे हैं। ताऊ, या उम्र तेरी आराम करने की है। बेटा, उम्र तो मत बूझे, या आराम करण की है, काम करण की है। जिसी अपना औलाद हो जाए है ना, उसे कर्म करने पड़े हैं। बिना काम करे आज के टाइम में कोई रोटी कोन दे बेटा। ताऊ, दुखी राखे तन फिर? मत बूझे बेटा, के है के नहीं है, दुखी राखें, खुश राखें, वो सारा अपना घर की कहानी है बेटा। ताऊ, बहुत गलत बात है, देख, तू काम करे और भाभी ना हांडे है। के करां बेटा, आजकल के बालक से, हैं, एसी में रहनी है और आप इन जमींदारा करया से, वा आदत पड़ रही है। ताऊ, धर दे मांदर ने, और तेरे ते काम की बात करनी है, आजा। के काम था बेटा? काम की बात करनी है, जब कहूँ, चलो ही नहीं। आ जा बेटा। चल ताऊ। काम आया हूँ, नाटिए ना ने। बता बेटा, के काम आया है? ताऊ, तू हमारे बाप बराबर है। अच्छा। और न्यू काम करे ना, मन्ने अच्छा कोन लागे। जी दुखी पाओ मेरा। बेटा, के करां, टाइम काटना है आपिन तो, किसे ढाल कट जाओ, घर ने काम करके न कट जाओ, चाहे खाट पे पड़ी पड़ी कट जाओ। एक रिश्ता है तेरे खातर ताऊ, नाटिए ना ने। बेटा, या कोई उम्र है मेरी रिश्ते खातर? ताऊ, वा भी दूजबर है, तू भी दूजबर है। अर देख, उम्र घणी पड़ी है, ब्याह हो जाएगा, टूक मिल जाएंगे टेम पे, दुखी नहीं होना पड़ेगा, संभाल होगी, टेम पे ताता पानी पाओगा अर मौज मौज हो जाएगी ताऊ। बेटा, एक बात बता, आड़ै मैं दुखी हो रहा हूँ, हैं? तू उसने ल्या के न, उसने क्यों दुखी करना चाहो है यार? ताऊ, तू दुखी है जब तो मैं चाहूँ तू ब्याह करवा ले। बेटा, ब्याह करण की भी उम्र होया करे। मैं ब्याह करूंगा तो समाज के कहेगा, अक बालक ब्याहण की उम्र में अर खुद ब्याह करवावे है। सारा समाज हंसेगा बेटा, ताने मारेगा। ताऊ, समाज ने तेरी रोटी दे दी के? देख के हाल कर राख्या तेरा घर के आदमियां ने भी, अर तू समाज की बात करे है। ताऊ, मैं तन्ने दिख्या करदा, तेरे कुर्ते की करीज कोनी हट्या करदी, अर माटी ना लाग्या करदी। जूती, खंडवा, चकाचक रहा करदे। ईब देख ताऊ, तेरा के हाल कर दिया घर क्यां ने, अर तू समाज की बात करे है। मेरी बात मान ले ताऊ, सुखी हो जाएगा, ना तो तन्ने वो जिंदे जी मार देंगे। देख, तेरे सारा काम करवावें हैं अर जब टूक दे हैं, अर ताई आ जाएगी, तन्ने टेम पर टूक मिल जाएगा अर सारा क्यां का ठाठ हो जाएगा। ताऊ, ब्याह करा ले, देख, पां पकड़ूं तेरे। बेटा, बात तो सच्ची कहे तू। कोई ना, सोचांगे। ताऊ, सोचा ना, न्यू लगा ले तेरा ब्याह करवा दिया है। अर घणी सोचा ना रही है, ठीक सै। ये इस उम्र में भी मन्ने कत्ती नहीं जीण दे बेटा। के करूंगा इस उम्र में ब्याह करवा के, लेकिन थारे जिसे आके न गैल पड़ के न न्यू सोचे हैं, अगर बूढ़ा किते ठीक ठाक रह लेगा, दूसरा ब्याह करवा द्यां। कर लो भाई। सुनो के, उठ ल्यो ने। के हो गया? सोंदे रहियो, पूरा परथाले होण लाग रहे हैं। किसका परथा हो गया? इतनी सुन के भी आंख ना खुले ना माणस की, तो खुले भी कोनी। परथा कह दी, जब तू पूरी डिटेल देनी जरूरी है तेरे ती। इसका के हो गया? सवेरे पहला क्यों ताती हो रही है? तेरा बाबू परथा करे है। मेरा बाबू? हाँ, तेरा बाबू। सपना में देख्या ही के? तू हो लिया पागल, सपना मन्ने देख्या, अपनी आँखां तै देखी है अर कानां तै सुनी है। कड़ा किस तरह के ब्याह कर लिया यार? के हो गया? वो कोन्या के नवीन, रामफल आला छोरा? हाँ। ब्याह करवा तेरा बाबू का। मैं करवावे सै के? मैं तो परथा कर लिया है, बताओ तो मैं किसे परथे करवाओ था? वो बैठा हुआ झाड़ मारता हुआ बाबू के। तू इतना ढीला पड़ रहा, तन्ने शर्म कोनी आंदी के? मैंने इतनी बड़ी बात बताई तेरे ती। अरे वो करता हो मजाक बाबू के, लोई साए सै वो, आधी आने उन्होंने सरकाई जा। मजाक कोनी करा है, सारे दुखड़े सुनावा था वो, उसका काम कोनी करके देवे। जद नू कहा है, बहू ल्या के दूंगा तेरी। तो कही थी बहू आ गई, बताती हो, जब पता तो इस तरह होगी, तो बोले भाई तेरे सासू आ गई नहीं। ठीक सै, कहे जा, जद आवगी ना उरे, फिर बेरा लग जाएगा आपे आप। वहीं आ जाएगी। अरे वहीं बैठे। हाँ, आया पाछा कौन सा धक्के मार देगा उसके। अरे आण दूंगा जद्दे ना, अरे वही धक्के मारने की जरूरत पड़ेगी। आवगी वा, रोक के देख लिए उसने, मेरे सर पर चढ़ेगी वा फिर। मेरे पै कोनी उठे जवान सासू, समझ गया? देख ले, जो मैं सुन के आई हूँ ना, वा तो मन्ने तेरे ती बता दी। अगर देख लिए तू ए, जै बाबू ब्याह कर भी ले ने, तो जमीन बटेगी और इस घर की महारानी बन जाएगी वा। और के बेरा घर ते भी काढ दे कि जावांगे फिर, और सारी जमीन इतनी बाबू के नाम है। इतनी ताती तूती बोलण लगी थी, इसका मतलब बात में दम सै। बात में दम है ने, जब बे बताऊं, कच्ची खिलाड़ी कोनी मैं, नू कच्ची बात ना ल्याऊं। ले कराएं सॉल्यूशन, इब के जांदी है, एक बार देखांगे के बात सै के नहीं। तू एक काम कर, मेरे खातर बना दे कप चाय पहला, वा पी के फिर जाऊंगा, बुझूंगा बाबू तै के रोला है के नहीं। ठीक सै, और बात कर लियो उससे। कर लूंगा। के नया राग छेड़ दिया बाबू ने सवेरे पहला यार, रात ने 3 बजे तक के पड़्या, नींद भी पूरी कोनी होनी। मुँह कोनी, आराम तै सो लेण दे, इसको और तावड़ लागी। बता उठ जांदा तो बता। बापू ने भी, के रोला मचा रहा है। देखिए साला, मैं कर दूं हूं तो कर दूं हूं, ना तो न्यू धूड़ मिट्टी में संड्या रहे। इन टिंगरां तो कत्ती वो कर। के हो गया बाबू? हो गया के, के मैं कर दूं हूँ तो ठीक सै, ना तो न्यू धूल मिट्टी में पड़्या रहे। के हो गया इसा? देखिए किस तरह सड़ रहा है। तो फिर इतना सड़ रहा दिखता था तो पाणी गेर दे, इसको मार दिया कपड़ा को, या कोई बिजली पड़ने वाली बात, किसी और का कर क्या होता? घर का काम तो कर दिया, के बिजली पड़ी? हाँ, सही बात है बेटा, घर का काम करवाओ, ये भी इस उम्र में है। अरे सवेरे पर लगे नया राग छेड़ रखा है। के राग छेड़ दिया बेटा? दो टूक रोटी है कि तुम, उसने भी तम न्यू करण लग गए। रोटियां की कोनी, या ब्याह आली के बात सै? वो नवीन आया था, के जिक्रा, के चल रहा था उसका? के जिक्रा चल रहा था? हाँ। ब्याह का जिक्रा चल रहा था। शर्म आओ सै बाबू तने? ब्याह का जिक्रा चल रहा था, पोते आली तेरी उम्र हो रही, अर तै ब्याह का नहीं वो करण लग रहा। क्यों? एक बात बता, मेरे ब्याह का रिश्ता आने लग गया है, तो तू आंख दिखाने लग गया। बेटा, मैं रोटी मांगू तो तम सिर पर चढ़ जाओ, हैं? चाह टेम पे ने, पानी टेम पे ने, ना रोटी टेम पे। निशा मिलण लाग रहा तो चुपचाप खा के पड़्या क्यों रहा है? तड़के गाम में लिकड़न जोगा छोड़ेगा कि नहीं? ब्याह करेगा। तमने तो गाम में बोलण जोगा छोड़ दिया होगा। गाम में कित्ते भी लिकड़ जाऊं, उड़ै ए न्यू कहें, देख, छोरा ब्याह के ल्याया था अर लुगाई मरे पाछे उसकी के हालत कर राखी। रोटी टुक्का हुआ, बारी झाड़ी हो, हैं? किम्मे भी काम हो, बर्तन भांडे मांजने हो, बाप धोरै मंजवाओ। अरे तम न्यू ही पाले थे के? न्यू ही वा बन्नो ल्याए थे के? वा तो सिर पर चढ़े ही चढ़े, तू भी बोलण लग गया। आजकल वाली कोई काम करके कोन दिया कर, ठीक है, अर थोड़ा बहुत हाथ मां कर लिए तो किम्मे बिजली कोन पड़ती। गाम का काम सै करणा, अच्छा करेगा तो भी कहेंगे, बुरा करेगा तो भी कहेंगे। यो घर सै अपना, अपना घर के हिसाब से रहना पड़ेगा, ठीक सै। अर रही बात ब्याह आली, ब्याह तो किम्मे कोन करणा, अड़ै कोई बन्नो कोनी आवे, ठीक सै। टूक जिसे मिला उसे खाई जा, अपना करी जा टाइम पास। बेटा, बन्नो तो आवेगी, ठीक सै। ये जमीन जायदाद अर घर सारा मेरे नाम सै। मैं देखूंगा किस तरह कोनी आवेगी बन्नो। तै मोल खरीद्या था, मेरा दादा छोड़ गया था जद्दे होगी, दादा लाई जमीन सै, न्यूकर हक दिखाओ सै। दादा लाई जमीन सै ना बेटा, तो सारी उम्र जमींदारा कमा के ने अर फिर तम पाले पोसे थे, ठीक है, इतने वो बड़े हुए कोनी करे। क्यों बात का बता अंगड़ बनाओ? तो ये मेरे समझ में कोनी आंदी, इस उम्र में तने के सूझी सै ब्याह करण की, या कोई उम्र हो के ब्याह करण की? यो ब्याह तो बेटा हो के रहेगा, तमने जो करणा था ना, वो तमने कर लिया। ये मैं करूंगा ब्याह। अर जा, तू उस बहू के पल्लू में जाके लुक जा, जो तने करणा है ना, वा ए करेगी। जा, ठीक सै। है कोना के घरां कोई भी? वो एकदम डर। घर ना कोई कोनी। तू के कर लिया? भाभी, ब्याह करके लाया। ओहो, ठीक करया भौजी तन तो। तेरी तो बहुत बिरान माटी करा राखी थी बहू ने, हैं? इसी बेटा है वो हो के, टूक भी कोन दे थे, हैं? इसी जमाए कोन थी इसकी तो कदर। ठीक सै बेटी, इब तो बेबे कदर करिए इसकी खूब, हैं? दीदी, क्यों टेंशन ले हो? इब मैं आ गई ना, इब मैं अपने आप संभाल लूंगी सब कुछ। सही सै, ठीक सै। चिंता ना करे भाभी, इब छोरा का भी अक्कल लाग जाएगी और उस बहू का भी अक्कल लाग जाएगी। सारे का लाग जाएगी। और खूब ठाडी आगी रा, खूब करियो और कमाइयो खाइयो, इतना कमा करता, कोई भी इज्जत कोन थी। चलो, इब मैं करूँ थारी चाह पानी, आ जाओ। स्याणी, यो सै तेरा नया घर बार, इब तन्ने संभालना है और मेरी सेवा पानी करनी। ले देवर, चाह बना ल्याई मैं तो, चाह पी लो। ल्या भाभी। मन्ने ना कह दियो दीदी, मैं बना ल्याऊं। कोई ना, बस बनावे ना बेबे, मैं बना बना प्याई ना खूब। अच्छा, हाँ। पी लो चाह। स्याणा, फिर वो आपके लड़के वाली बहू भी ना दिखती, के बात? इब भी हांडने जा रही है के? घरां कोना पाट रह्या उसका? के बेरा कित हांडन जा रही, जा रही होगी पड़ोस में चुगले चाटे करण ने। घर का काम कह दो तो उसपे होता नहीं, चुकर आप बताओ थे। अब वही रोटियां ने भी तरसा दी है। अरे चुगली करने का बहुत टाइम लग गया। के करां, सारा काम मन्ने देखना पड़या करता। वा दोपहर तो उठ्या करती। कोई ना फिर, क्यों टेंशन लियो? मैं भी आज उसकी बाट में आड़े बैठी हूँ, एक बाट आण दो, फिर मैं देखूंगी, काम वो देखेंगी अक तम देखोगे। अब फिर मन्ने ही करना है। चाय पी लो, टेंशन ना लो। आए, कित गई थी? उरे जा रही थी पड़ोस में। कित गई थी? देखो तेरे ससुरा के बिघन कर ल्याया। मतलब? मतलब के, वो ब्याह कर ल्याया। ब्याह कर ल्याया? हाँ, इसी ठाडी लांबी बहू सासू ल्याया तेरे खातर तो जमाए। तेरा कुकर गुजारा होगा, वा तो तन्ने दाब देगी। गुजारा के? हाँ। मैं उस लोग ती पहले ही कही थी, मखा यो यो काम हो रहा है। उसने मेरी बात पे ध्यान ना दिया, ध्यान कर लेंदा ना, या कहानी कोनी बनती। बन गई ना, तू ए धमकाया करदी, इब के देखी तेरे गेल के बनेगी। तन्ने तो कोन टिकण दे, तेरे ना लागण दे पंजे। आगी वा तो मेरी छाती पे। आगी नहीं, जमा बैठेगी न्यू। हाँ। देखना पड़ेगा अगर आजा। चाल देख ले, सांग हो रहा, तू हांडे चुगली कर दी, तन्ने शर्म कोनी आवे? कोई ना ताई, आ जा। ए, रुक, इब मैं तेरे गेल जाऊंगी ना, तो न्यू कह देंगे भड़का के ल्याई सै। यो काम तो तन्ने संभालना पड़ेगा, नहीं न्यू कह देंगे भड़का ल्याई सै बहू ने। ठीक सै? अर बेबे जमाए खतरा की सै वा तो, तेरी सासू जमाए लंबी ठाडी। न्यू तो मैं चा दे आई बना के उनने, मखा ले ब्याह करके आई सै, तो ठीक कोनी। ताई, तू एक बात बता, जवान बहू धोरै सासू खटावैगी के वा भी जवान, अर मन्ने जीण देगी के वा? जवान, तेरे ते जवान लागे सै वा तो। अरे देखी तन्ने न्यू बास देंगे जमा। ठीक सै, बसण नहीं दें तन्ने, रोटी नहीं खाण देंगे कदे आती। देख ले, हाँ। बुड्ढा ने शर्म आई हो तो। शर्म क्या होती बेबे, तो पहली तो सुथरी ढाल बोल दी इसने, हैं? ए ताई, मैं तो कराया करती, कितना ही कर लियो, कोनी भरे इसका। बेबे, अगला जवान था, ल्याया होगा, उसका तो जी करा था। इब तन्ने बेरा पट्या है, आगे किसी और ते बेरा पटेगा, सारी गाल बेइज्जती करवाण के काम कर रखे हैं। ए बेटी, या तो थारी होगी बेइज्जती, और जमा खूब थक होगी, जमा सा ठाडी। अच्छा ताई, म्हारी बेइज्जती हो है, तन्ने हंसणा आ रहा है। आए हंसू तो के बताई, बहू, मैं तो राजी नहीं होगी, देवर ब्याह गया। देवर ब्याह गया, न्यू तो देख ले, जवान आई के बुढ़ी आई है, मेल तो मिला के हंस्या करे, तै भी स्वाद लेण की है बस निरी ये। आए स्वाद के जीबे तो मैं जांदी कोन तेरे गेली, तो पहले लागी तू लड़न ना। तन्ने तो इबे घरां बाड़ूं भी कोनी, तू तो जमाई गंदी लुगाई है। मैं तो चा न्यू प्या के आई थी, मन्ने के बेरा तू मेरे गेल लग जाए लड़न ना, क्यों बेबे? और ऊपर तो चाय भी प्या आई के तूने? प्या आई जाओ, तू तो थी कोनी और चाय पानी तो दूं। और मैं होंदी के, मैं उन्हें चाय पानी प्यांदी के? मेरी सासू तो लाकड़ ने बड़न दी ना दूं। अरे ये बात तन्ने कोनी बड़न दे, तू जाके देख। इब अच्छा, जाके देखूंगी, फिर देख, तू बताऊंगी। जाके देख, नजारे देखेगी ना, तेरे तो जमा चूंद खुल जाएगी। अच्छा, अच्छा। थारी बात झूठी पागी ना, म्हारे घरां नहीं बड़न दूंगी। और जो बात साची पाई, तो तन्ने धोरै बिठा के चाय पियाऊंगी। देख ले, तू जाके देख तू, हाँ, देख, हाँ। बेरा लगा। नहीं, चुगली कर ध्यान नहीं जाएगी, ससुर संभाल सबकी तू। काम सर हांडूं हूँ, चुगली कोन्या करती। तो बहू घर घर हांड्या कर के। ठीक सै ताई, हाँ। दिमाग खराब ना कर, पहला ही हो रहा, देख ले जाके, के काम हो रहा भीतर। मैं देखूंगी इसने मेरी सासू रांड ना कड़े चली। अच्छा, उरे लाग रही है। के दिक्कत है? तू है के वा अपना? वा तो मैं हूँ। हाँ। तू न्यू बता, तन्ने शर्म कोनी आंदी के? तू आगी मुंह ठा के ने? तेरे घर क्यां ने किमे कही कोनी के? तन्ने शर्म ना आंदी, हैं? और बड़े आदमी ने तू दुखी कर रही है, ऊपर तै आगे ने मेरे सर पे चढ़ गई। थोड़ा लिमिट में होकर बात करिए। अंगड़ी नीचे, यो घर मेरा है, तेरा हाथ ना नीचे, ना हाथ ना मरोड़ के ने, अतरी नासां में चढ़ा दूंगी, हांडे टर टर करती। ए? तेरा तो वो काम है, बोले कित्ते की ईंट, कित्ते का रोड़ा, याड़ा का कुणबा जोड़या, आगे चढ़ गई सर पे। तू मेरे घर में खड़ी है, मेरे ते ऊंची बतलावे है के? सासू लागूं ने एक मैं, घर मेरा है बराबर का भी। इबे तेरे सुसरे के नाम है ढूंढ, मार के लात सारे ने बाहर चालता कर दूंगी। मेरी लागदी है तलाकण, सासू तो बहुत आगे की बात होगी, समझ गई तू? बे तू ना लागती मेरी तलाकण। ठीक है, ले तेरे खसम ना, लेके ले दे, तुझे फालतू बोलना आ रहा है तो। मैं कोने लिकड़ूं, लिकड़े तो तू ही, और लिकड़ेगा तेरा लोग वो गेल की गेल, समझ गई? जो बुड्ढा वारी है तू उसके गेली। कदे ना बोले इतनी। ना क्या कर देगी तू? किमे लेके मानेगी? इसा ले के रही है तू देण ने, याड़ा आके बड़गी भाज के ने, शर्म ना आई के? फालतू ना बोलिए, ठीक है, ना एक के हाथ की है। मैं उनको कदे फेंक के मारूं, और नहीं भी तम भिड़ती। या था भाई ये कर सके तू? ससुरी लाई रही उल्टी बोलने, भाज के बड़ने के बात है, कोर्ट मैरिज करके आ रही हूँ, थोक बजा के। तो इस तरह बुड्ढा में के देखा, जवान के कहने जा रहे हैं? ऐसे कुछ देखा हो? तमने दे दिए छोटू के। तो हमारी क्यों बेइज्जती कर रहे हैं? तन्ने कौन दिखता? माँ बाप की सेवा करनी चाहिए, अपने बापू ने भी नुआ बोले करे के तू दुत्कार के। अच्छा, आज तक तू उसे टूक टूक दिया कर दी के? या एक कसर रहेगी, अगर मैं आगे ना टूक दे के जाऊंगी। बेबे, ईब आगी मैं ब्याही, ईब दूंगी उसने बिठा के ना खाट के ऊपर छप्पन भोग, और तन्ने देखूंगी तू किसे एक परांठे पो के खा लेगी। जे नी मिनट में न्यारी गेर दूं ना, तो मन्ने भी रिया नहीं कहते। ए मेरी सासू, मैं तो आप इससे दुखी हो रही हूँ। मैं तो नू चाहूँ तुम न्यारे हो जो और म्हारे हिस्सा की जमीन म्हारे नाम कर दो, बस। ए, देख के सुथरा खिजावणी हम मुंह बना के ना कहा, हमारा हिस्सा दे दो। मैं न्यारी ना हूँ, न्यारे तो तुम हो के लिकड़ोगे आड़े ते। म्हारा हिस्सा दे दे, तू न्यारी हो जे, मैं तो चाहूँ ए नू हूँ। तो न्यारी होण की तो कहूँ, तू मेरा हिस्सा दे दे, चाहे तू आधा ले ले, बात तो एक ही हुई। उठा बैग और पहुंच ले, और जो आड़े रहना है ना, तो मेरे हिसाब ते रहना पड़ेगा, क्योंकि मैं हूं ने मैं तेरी सासू मम्मी, मैं हूँ सासू मम्मी जी। मेरी ओर तो तू किम्मे हो। अच्छा। मन्ने फर्क ना पड़दा, अर आड़े रहूंगी, छाती पर रहूंगी थारे, कित्ते ना जाऊं लिकड़ के। तो मेरी छाती पर रहोगी ना, तो आगे काम करना पड़ेगा। नू ना सोचिए, पहले की ढाल तू 11 बजे उठेगी अर मैं उठ लेण दूंगी। तेरे तड़के पहले दे के ना गोला लाठी अर चालती कर दूंगी खेत में। वा तो देखी जागी कौन किसका गोला लाठी देगा। हाँ। अर तू सुबेरे मन्ने ठा के देखिए, फिर तन्ने देखूंगी ना, नजारे दिखाऊं तन्ने दिनों में। नू कर, चल, चलती हो। जा शीरा पाणी की बोतल ल्या दे काढ के, जा। सपने देख सपने, पाणी के तन्ने मैं याड़े मट्टी ना दूं। तेरा जूती भी याड़े खड़ी है, मैं सोचूं याड़े, मैं लिकड़ जा ने, कर रही बकवास। एक घंटा हो लिया, मट्टी ना दूं, मेरी तलाकण, तेरे पे मट्टी लूंगी मैं। डटे नहीं रही, पाणी ले आइए। धर दे इस ठंडे ने, यो ही घुटी जागा। के हो गया, इतनी क्यों ताती तावली हो रही है? इतनी ताती तावली ना हूं के, मेरा मार है उसने। किसने? उस तेरी नई माँ ने। नई माँ ने? हाँ। तेरे क्यों मारी? मेरे मारेगी, याड़े आके ने बेइज्जती करवा दी। मैं तो कहण गई थी नू नू बात होगी, अर देखिए मेरे कितने निशान मार दिए, हाथ मोड़ दिया। यो के कर रखा है? फेर तै जवाब कोन दे सके थी? मारा ठा के ढीमसर में उसके। मेरी कड़े सुणे थी वा, धक्कम धक्का हो रही थी, इतनी हाथापाई करी है मेरे सेती। जद कह्या ना करदा, खा ले, खा ले, खा ले। ये वा इतनी ठाडी आ रही है, तेरे बस में आवे सै, हैं? आके मन्ने उलाहना देण लगी ना, तो ढेन मारा ढीमसर में ठा के। अच्छा, मेरे पे किमे ना हो सके, तू तो कर सके है, तू सुणा दे, तेरे मुंह तै तो आवाज भी ना निकलती। 112 हो आजकल मिनट में, जे किमे भी कह दे तो 1 मिनट लगेगी इल्जाम लाण दियां ने। माँ कोनी मेरी वा, सौतेली माँ है। तो कह दिए, मेरी लुगाई पे हाथ ठावे थी, तेरे पे कहणी ना आवे तन्ने किमे। एक मर रहेगी, चाहे तू मरिए चाहे वा मरिए, आज एक का खोस है, भीतर हो ले, मैं देखूंगी। मैं तो कोन्या मरूं, मरे तो वा गी, स्याणा बण रहा है। घणी भड़क हो रही के पायां में। तो तेरी बुरी हालत हो रही तो बाबू म्हारी करेगा के पे? के हो गया तो? हो था के? बूझ ले। के बूझ ले? के कही आज उसतै? के कही उसतै? फालतू बोल रही थी, अब तो बाहर लिकड़ के ने दबड़काई है, के बात, मेरा इतना भी हक कोन्या? तो एक तो मेरे ते इतनी ऊंची आवाज में बात करने की हाँ, तो फिर तू भी ना मुंह देख ले, तू तेरे बापू तै क्यूकर बात करे है। समझा ले। यो कोना बोले, इसके सामने मैं खड़ी हूँ, मैं बोल लूंगी। उससे मैं कितना बोल चुकूं? मैं बोल लेने। आराम से। लत्यां में तै ना लिकड़े। आराम तै बात कर ले बेटा। जद मैं कमजोर था ना, जिद ताम ऊंचे उछल उछल के बोल्या करते, जिद कोन दिख्या करता अक बाप तै किस तरह बोलां। फिर इसने आई ने 4 दिन होए हैं, उसको बात होगी के, हैं? के है इसका? उसने भी आई ने 4 दिन होए हैं, तू पढ़ा लिखा को और जोर कर दिया। वा इसने दुत्कार के बोल्या करती, जब कोन दिखी तने? आजा तू रांड का गुलाम बण के नहीं बे। एक तो जबान ने संभाल के बोल ले। तू भी जबान ने संभाल के बोल ले। तेरा बाप सै यो, तेरा जागीर कोन्या, ना तेरा गुलाम। तो यो मेरा बाप सै, तू मेरी माँ बनने की टाट बुआ ना करे, ठीक है? इसकी तो लुगाई सूं है और अधिकार तै तेरी माँ भी हूँ। मेरी माँ कोनी किसे ढाल भी, ठीक? कोन्या ना। मेरा बाप सै। तो फिर वो भी वा और तू भी इसका छोरा बहू कोन्या किसे ढाल भी। या बात समझ लो, कान में घाल। मेरे साथ बड़ बड़ करण की जरूरत कोनी, ठीक सै? आराम तै रह, मेरा बाप लिया तो बर्दाश्त कर रहा हूँ, तो आराम तै रह। नोरा समझा दिए, मेरी गैल भी पड़ पड़ करने की जरूरत कोन्या है। वा इस घर की बहू सै। तो मैं भी इस घर की बहू हूँ। बेटा, इस घर की बहू सै, मैं ब्याह के लाया हूँ। उसने तू ब्याह के लाया है ना, तो इसने मैं ब्याह के लाया हूँ बेटा। और कदे थारे यो बहम हो कि यो घर अर ये जमीन तेरे बापू का नाम है ना, सारी मेरे नाम उतर रही है। आंदी कर दी ये जमीन। हाँ, कर दी, कर दी, ये करण आई थी के? ये करण आई थी। अक बसाण आई थी इस घर में। कोने बसाण आई, ये करण आई थी। तम भी तो ये करया करते। बस फर्क इतना है। सब के बेरा है, सब के बेरा है, बेरा के कोनी? के बेरा, बता, बता। तू किससे दिए ना? ऊंची आवाज में इससे बात करया करती, टोले इससे मारया करती, जब ना दिखी तने आवाज। के सबूत है तेरे पे? के सबूत कोनी? और बड़े सबूत बैठे, इस पर भरोसा कोनी तने। यो तो किम्मे कहेगा, तन्ने देख्या के? देख्या है मन्ने। चल ठीक सै, तेरी बात ऊपर करी, मन्ने तो कोना देख्या, पर यो गाम राम यो झूठा है, किलकी मार मार के कहण लाग रह्या, अक इस आदमी में तमने के के बिताई है। अरे एक बात और बताऊं के, ईब नी तम इसकै आंगली भी ला सकते, चाहे एडी ते लेकर ना चोटी तक का जोर ला लियो, भूल जाइयो, रह लियो इन बहमां में तम। एक तो आराम तै बोल, कानां तै लिकड़न की जरूरत कोनी। और रही दूसरी बात एडी ते चोटी की, एडी ते चोटी लाण की जरूरत कोनी। या जमीन जो है दादा लाई, मेरे बाप की कोनी एकले की, ठीक? दादा लाई में हक हो, तो तू कौन है काढण वाली, ठीक? इसमें जितना हक तेरा है, उतना हक मेरा। आजकल कानून बोले है, दादा और फूफे नहीं। और या जमीन ना कानूनी तौर पर सारी मेरे नाम उतर ली, क्योंकि मन्ने बेरा था इस आदमी गेल तम कुछ भी करके ना इसके नाम ते तम अपना नाम तरवा लोगे। इस बात की मारी मन्ने पहले ये प्रबंध बांध दिया, अगर इसकी सेवा तो हो जाएगी तो थारे नाम है जमीन। ना तो सारी ना गौशाला में लिखवाती मिनट लाऊंगी। सटे नाम सुण्या? ले ले फिर। सटे। हाँ, सटे। उसने मेरा के कहा? के कहा करे? मान लिया दादा आला ही जमीन पर हक हो। हाँ। उतना हक मेरा, उतना हक। अच्छा। अगर मैं वो सटे ले लूं, हाँ। तो या जमीन ना थम बेच सकते, ना इसने थम यूज कर सकते। फिर हमने बेचनी है क्यों? ना जब तक उस पर कुछ तुमने जायदाद तै बेदखली का नाम सुना है? जायदाद तै बेदखली का नाम सुना है? वो मेरे बापू जो खुद के पीसे खरीद रखी हो ना, हाँ। उसमें तो कर सकता, मन्ने उसमें तो कर सके है ना। दादा आली में तै दादा आली में तो नहीं कर सकता ना, तो फिर हम बेचने की टाल मारते हो, तो स्टे ले हांडे जा। हाँ, तो स्टे ले लूंगा उस पर। हाँ, तो ले ले। ना रह सकते, ना बो सकते, ना कुछ बना सकते। वो काम हमारा है, हम बोएंगे, बनाएंगे, हाँ, तो फिर तू मन्ने किस चीज का उलाहना दे है? उलाहना इस चीज का करे है, अगर जे इसकी सेवा तो होगी तो सारे काम है। क्यों आपस में भिड़न लाग रहे हो? थारी जमीन की बात है ना, उसने साली ने पंचायती लिखवा दूंगा। और भूल जाइयो तम फिर। न्यू किस तरह लिखवा देगा? दादा आला ही है, मैं मेरा हक दादा आला ही है, के हो गया? और जमीन की बात तो बाद में, मेरी लुगाई पर हाथ नहीं ठा देगी, अपनी ने कुकरे राख, किम्मे खुआ, किम्मे पिवा। हाँ, तो ठीक है। मेरी लुगाई ने बेटा संभाल के रखिए, उसकी जबान ज्यादा नहीं खुलनी चाहिए। वा रह जाएगी, उसका मैं कह दूंगा, लेकिन यो हाथ ठाणा ना, यो बर्दाश्त नहीं होगा। या बात तन्ने उसते जब ना कही, जब तेरे बापू पर हाथ ठाया करे थी। बेटा, जिसे बोलेगी ना, उसा फल मिलेगा। ये सारी बात इस आली बोल लगाता है बापू है। कती। के करां बेटा, दुखी होकर बोलूं हूँ, ठीक है? अरे ना जी, यो ना बोलता कि आपकी बहू वाली बात है, हैं? रे मेरे रखण लाग रहा। इन्ना रख ली तो क्या हो गया? अक भाई मैं उसने कह दूंगा, थम रह आगे तन्ने कही, अक भाई मैं भी आगे रह। सुन मेरी बात। मन्ने एक बात सिंपल कह दी। सुन, ना तो हाथ ठाऊं, ना उल्टी बोलूं, लेकिन बहू आगी ढाल रहोगे, आड़े रहोगे इधर। मैं न्यू नहीं कहती तू तड़के 4 बजे उठ, 6 बजे उठ सके, उठ, बुड्ढे की सेवा करेगी। बुड्ढा तन्ने ले रहे सेवा करना पड़ी, बना रखुआ। देखो। ठीक है। ये देखो, ये वो बना के किसी को कोनी खाई गई ना। उसने बना के खुआई कदे है? एक बात बता। तेरे समोसे और कचौरी चल रही है थारी। कै बजे खुआया करती? घर का काम धंधा करके किसे टाइम बना के खुआवा, उस तक वो आके अपनी एकली बना के खा ले है। वा तड़के की रोटी सांझ ने 5 बजे देओगी, रोटी हम रोटी है वे। तो तै खुआ दे गरम गरम। हाँ, फिर मैं तो खुआऊं गरम गरम। हाँ, तो अपनी बना खुआ। हाँ, खुआ ले। और बना के दे मेरी लुगाई। तो फिर यार बोलने की जरूरत नहीं हमारे बीच में। हाँ, तो उससे ही फालतू बोलने की जरूरत नहीं है। अपनी समझा दिया तो फिर कर लो ना। हाँ, कर लो तो कौन सा फिर चोटी पकड़ पड़ेगा, चल, चल, जानता रहा, आड़े ते आया चाल के कांचरी सा, पैंट में ते बहुत लकड़ा है, देख लिया के इनका लक्षण। देख रखा मन्ने तो सारी उम्र होगी देखते हैं। ये न्यू काबू आओ, ये काबू ल्याणे पड़ेंगे। करांगे इनका इलाज। मन्ने तो सारी उम्र होगी, यो छोरा ओल्ड कर दिया, लेकिन यो बहू आए पाछे इसके रंग ढंग सारे बदल गए। कोई ना, तुम ना टेंशन लो, इसने तो लाइन पे जरूर ले आऊं।